बीजेपीने चांगला जायतो डेव्हलपमेंट केला क्या बोला तूने? पण काँग्रेसान डेव्हलपमेंट केला ते कोणे केलं ना गोंयांक क्या बोला तूने? जाणा जावात इतले बरे डेव्हलपमेंट केले काँग्रेसान आमचं सरकार असताना क्या बोला तूने? आणि तुम्ही चितून वोट घालपाचे आता हांव तुमचे मुखार आयला मोडगोचे सारा तुम्ही वोट घालून म्हाका निवडून हाडपाचो आणि तुम लोग हमारे साथ है कि नहीं आप मुस्कुरा क्यों रहे? वो बीजेपी को वोट डालने का ओके क्या बोला तूने? और तुम हमारे साथ है मैं तुम्हारे साथ हूँ भाई मैं बटाटा कांदा पूरा सस्ता करेगा ओके ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। तो तुम्हारा वोट मेरे को चाहिए ओके बेस्ट ऑफ लक क्या बोला तूने? मशीन का डेफिनेशन बोलो। तो तुम्हारा वोट मेरे को चाहिए बसंती कुत्तों के सामने मत नाचना।